चरहा महाका में पहुंच गए हन अउ ये एंट्री करत हन हमन ह। वो जो सुकून है संगवारी हो गांव तरफ आए के, तेकर कोई मुकाबला नहीं है। एक दू ठो मोरो ले खराब खराब ला तहूँ ल डाल दूँ, कोई दिक्कत नहीं है। और नजारा देख सकत हो संगवारी हो, बहुत ही खूबसूरत एकदम। फूफा बैठ के मस्त टीवी देखत हे दादा। ये दे बुआ पानी वानी निकालत, गोड़ हाथ धोई की। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, अभी हमन जात हन मोर नोनी ल छोड़े बर जरहा महाका गांव, जो कोकपुर डोंगरगांव के पास पड़थे। अउ अतिक देर ले दिन होशियारी तैयार नहीं हो रही, तब रोल मारत हे, बैठ गया। हम मोला ये देख, इसने चड्डा में भेजत हे, चड्डा में छोड़े ल जात हे। अरे सब विदाई देत हे। एला देख ले रोनही ला। चलो निकलथन। अरे हो, अभी ना हमन ह शिवनाथ नदी के जो पुलिया है, ओमा रुके हन रसमड़ा जाए वाले रोड में। और नजारा देख सकत हो संगवारी हो, बहुत ही खूबसूरत, एकदम लबालब भरा है शिवनाथ नदी। मैं तो तीर में टेकत नहीं हूँ, डर लागथे मोला। ऊपर से बड़े बड़े बड़का गाड़ी मन आथे नहीं, ते ह लुलु लुलु हारथे, त मोर जी धक ले हो जाथे। चलो, चलो, चलो भैया, चल। ये दे हमर भाई मन मस्त। ये दे पहली बार भाई ल गाँव घुमाए लेगत हों हमर। ये दे, ये दोनों कोई सांप सपेरा वाला है। चलो तो अब निकलथन। अभी जाके फिर जे जगह रुकबो, ते जगह मिलेंगे। तो जैसे कि संगवारी हो, आप मन जानत हो कि हमन डोंगरगांव कोकपुर ये रास्ता से जाने वाला हन, तो हमन अभी ना डोंगरगांव में एंट्री करन त संगवारी हो, आप मन ला मैं दिखावत हूँ कि हमन ये डोंगरगांव के जो बोर्ड दिखाए हूँ आप मन ला, ओकर बाद फिर ये दे हमन एंट्री करे हन। अब एकर बाद आप मन ला मैं पूरा अंदर लेके चलत हूँ, तो देखत रहो आप मन ह, थोड़ा स्पीड में लेके जात हूँ म्यूजिक। संगवारी हो, जैसे कि हमन डोंगरगांव ला नहाक गे हन अउ कोकपुर वाले रास्ता में हवन, जे छुरिया जाथे मुड़ के, ते वाले रास्ता में हवन संगवारी हो। अभी हमन पहुंचे हन, एकन फोटो वगैरह शूट वूट करवा हन, एकदम मोर नोनी फोटो ले हों, हमन सेल्फी वगैरह ले हन, सब ला आप मन ला डालहूँ, आप मन देख लू, एक नंबर फोटो वोटो आहे। अउ मोर भाई के भी फोटो है, एक दो ठो ओकरो डाल दूँ, एक दो ठो मोरो ले खराब खराब ला तहूँ ल डाल दूँ, कोई दिक्कत नहीं है। अउ ये दे हमन तीनों तीनों भाई बहिनी एकदम एक नंबर। अउ एती के नजारा ल देखो संगवारी, एकदम जबरदस्त। सूर्य भी आधा आधा दिखत हे, बादल मन भी छाए हे, एती अलग से पहाड़ हावे। अउ ये नहर ओती से आके एती बहाव म चलत हे एकदम तगड़ा टाइप के। त अभी हमन एदे बैग वैग माड़े हे, सब ला खड़े उड़े कर कुरा के हमन थोड़ा सा निपटे उपटे हन, ओकर बाद फिर अभी जाएंगे गांव तरफ। त गांव तरफ अगर अउ अच्छा सन जगह मिली त हमन फोटो वोटो खिंचाएंगे। बाकी आप मन देखते हो कौन सा नजारा है, कैसे है, अउ गांव तरफ आहू त मतलब नजारा ही नजारा। वो जो सुकून है संगवारी हो गांव तरफ आए के, तेकर कोई मुकाबला नहीं है। हमें चाबी ल कचरा हाँ रखे हैं। संगवारी हो, ये दे हमन ह जरहा महाका में पहुंच गए हन अउ ये एंट्री करत हन हमन ह। अउ ओकर बाद आप मन देखो, ये दे पूरा सीन गांव के। अभी अंदर तक जाके हमन आप मन ला दिखावत हन, जितना हमर से हो पात है। ज़्यादा लंबा वीडियो बनाना नहीं चाहत हूँ। ये दे संगवारी हो, अभी एक ठो गणेश पंडाल हमन पहुँचे हन अउ ये दे पूजा की तैयारी चलत है। त अभी हमन घर तरफ जाएंगे। घर एकदम लास्ट में पड़थे ये तरफ से, वो तरफ से आवे तो सबसे पहली में पड़थे। अउ मड़ई देखत संगवारी हो, इतना जबरदस्त माहौल रथे यहाँ। यहाँ से स्टार्ट रथे, मतलब थोड़ा दूर पहली से, अउ पूरा लास्ट तक, मतलब मड़ई के रौनक हरे रथे। त संगवारी हो, हमन घर पहुंच गए हैं। ये दे हमर घर, ये दे भूमि अंदर चल दीस। हमर छोटे बहिनी ये दे आरती उरती करत बिचारी है। अरे हमर बुआ खाना रांधत हे अंदर डहान। ये दे बुआ पानी वानी निकालत, गोड़ हाथ धोई की। एकदम चिखला हो गया वो सही में। ले आई जान। चल, नाखून कटर चाहिए। अरे फूफा बैठ के मस्त टीवी देखत हे दादा। भारी गाना सुनत हे।